सर्वमङ्गलमाङ्गल्यं देवीं सर्वार्थसाधिकां शरण्यं सर्वभूतानां नमामो भूमिमातरं सच्चिदानन्दरूपाय विश्वमङ्गलहेतवे विश्वधर्मैकमूलाय नमोऽस्तु परमात्मने विश्वधर्मविकासार्थं प्रभुसङ्गतिता वयं शुभामाशिषमस्मभ्यं देहि तत्परपूर्तये अजायमार्तसामर्थ्यं सुशीलं लोकपूजितं ज्ञानं च देहि विश्वेश्वः ध्येयमार्गप्रकाशकं समुत्कर्षस्तु नो नित्यं निःश्रेयससमन्वितः तत्साधकं स्फुरद्वन्तः सुवीरव्रतमुज्ज्वलं विश्वधर्मप्रकाशेन विश्वशान्तिप्रवर्तके हिन्दुसङ्घटनाकार्ये ध्येयनिष्ठा स्थिरास्तु नः सङ्घशक्तिविजेत्रेयं कृत्वा स्वधर्मरक्षणं परमं वैभवं प्राप्तुं समर्थास्तु तवाशिषा त्वदीये पुण्यकार्येऽस्मिन् विश्वकल्याणसाधिके त्यागसेवाव्रतस्यायं कायो मे पततु प्रभो विश्वधर्म की जय।